आज बहुत ही अच्छा लगत हे। आज हमर सेकंड दिन हे जो प्रोजेक्ट हम काम करत हन, अउ अच्छा अच्छा होथे। भैया मन के सानिध्य हे, प्रकाश भैया डायरेक्टर हे, युवराज भैया डायरेक्टर हे, एकर मन के हाथ ले अउ का चीज़ के कमी। अउ कलाकार मन भी अपन पूरा ऊर्जा से शूटिंग करत हे। अउ का बोलूं? बहुत मन लाइन मारा। देखो, नॉर्मल मुड़ी टेढ़ा मत कर। ये दे, ये दे। है ना, एकदम प्यार से। हाँ, बढ़िया। और कुछ सर, कुछ बोली? सर, सर, कुछ नहीं। का बोलबे गा? ये दे भैया के, युवराज भैया के सानिध्य में आज हमन यहाँ तक आ हन। बहुत बढ़िया प्रोजेक्ट है, काम भी सही साथ होथे। तो आज के बाद कोई होती देखे, काट के रख दो। नहीं यार, अब सीधे। चल, और नहीं दिखाना, चल। ठीक, चलो, आ जाओ। एक्शन। अब्बड़ मया करथों तोला। मैं तोर बिना कुछ कर नहीं रह सकूं। रात रात को मैं तोरे सपना देखा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सही मत देख, जुआं उआं दिख जाही मोर में, सही में जुआं हे। बड़ा टाइप का है ना ये जो बाल। हिल डोकरा का है एक। देख, बतात हों, ते कंघी करत रही, ते तोर रिएक्शन ये दे, ऐसे वाला घलो आना चाहिए ना। जी सर, ओके। हाँ, है। टाटा। प्रकाश, ये सामान मन पड़े थे मना। अच्छा लगा। अच्छा लगा। रुक जा। अबे, चल, तहूँ चल, चल। गड़ोल। आज बहुत ही अच्छा लगा कि आज हमारा सेकंड दिन है। ए, छोटू, पीछे। आज के बाद कोई होती देखे, साले काट के रख दूं। चल, ठीक है। डोंगरगढ़ से बिलासपुर जाने वाली लोकल गाड़ी प्लेटफॉर्म नंबर 1 पर आएगी। डोंगरगढ़ से दूर रहो, दूर रहो, दूर रहो। दूरिया से, दूरिया, दूरिया से चल। हाँ, चल उधर। हाँ। एडा ओडान देखबे, एडा ओडान देख। हाँ। और देख, देखते रहो, वैसे देखते सीधा निकल जाए एडान। अब एती निकल जा सीधा लेफ्ट। ठीक। एक बार और चढ़, एक बार और चढ़।